जय धर्मेस। तो ई भजन ती एकदम पूरा नम्है समाज ता जितना भी धार्मिक स्थान रई हुरमी, मतलब इमसुरम काला लगदत, हुरमिन याद नना लगदत, है मला? तो ई अक्कुन ई भजन नू बहुत अच्छा रस रहचा और बहुत दिल से छुआ लगी। तो ई समाज, नम्है समाज ता बहुत कोहा काम नंजकर हस जगराम उराँव। आस्ते एन चाहोन का नम्है समाज नू एकासे और ई पद्दा गे एकासे संदेश चिआ बेद्दस ताकि नाम पूरा समाज ता आलत, नम्है पूरा पद्दन ता आलत, पूरा हर आलत एकासे नाम ओन्टा रस्ता नू और बढ़िया से कालोस। एन चाहोन कि 5 मिनट नू अपना कत्थन तेंगोस। धन्यवाद चितरंजन बाबूसिन और जितना भी इन्ना साप्ताहिक बृहस्पतिवार उल्ला नू धार्मिक सरना स्थल नू बरचका तमाम एंग्है भाई बहिन, एंग्है पुत्तो या होरमारिन एंग्है तरती जय धर्म बअदन। जय धर्म। इन्ना एन्ने लेखा एंग्है दिल नू पहला समाज की काम नना खस्ती धर्मेस एमन गोहराचस और आत्मा नू उपयस और एन्नेम तेंगा खातिर गे और धार्मिक चीजन अख़ना खातिर गे एम कोहा कोहा आलर गने पचगिर गने ओक्कर की एम ई चीजन इन्ना सिखरकम और सिखरार की एम इन्ना तमाम आलारिन कुछ समाज के विषय नू तिंगकम और इन्ना पड़हा के विषय नू एम कुछ एन्नेम मेनर की एम्है पूर्वजर गने, पुरखर गने तिंगका रास्ता नू एम चलरकम और कुछ कुछ एम्है जो अनुभवी मंजा और एम्है दिमाग अनिन कोरचा चीजन एम तमाम क्षेत्र नू एम तो तिंगकम। इसन एन जगराम कक्का से थोड़ा सा रोका बेद्दन और चाहोन कि नम्है ई मुड़मा पद्दन एकासे नमा गे लाइन अप नन्ना चाही, अदिन थोड़ा सा दो कत्थन तेंगा। पद्दन लाइन अप नना वास्ते खातिर गे कि समाज के हाँ, नमा पद्दन, पहले का पद्दन हाँ, पहला तो अपने आप नू ठीक रहना चाहिए। जैसे कि अपना, जैसे एन अगर अपने आप नू ठीक रहोन, तब एन दूसरा नू ठीक रहना। जो कि एन पहला शुरुआत भी जैसे एम नंजकम, पहले मेंजकम एन्नेम, जले चार झन उक्कम, चार झन नू एम पहले बाचकम कि चारे झन नू नंगा ठीक रओत मला, तो नंग्है परिवारिन ठीक ननोत, नांग ठीक रओत, नंग्है परिवारिन ठीक ननोत। तो एन्ने लेखा एम दिमाग बुद्धि नू लगबार की पहला तो शुरुआत में पद्दन ती शुरुआत मंजकी रहचा। तो लेकिन अक्कुन जिस तरह से पद्दा की अक्कुन शुरुआत मंजकी रई, ई शुरुआतन पद्दन प्रेरित नना गे नीन एकासे बाच होय कि एकासे प्रेरित नना चाहिए? प्रेरित नना खातिर गे नम्है जितना भी समाज ता, जितना भी लड़का हो या नम्है कुँड़ुख़ भाई बहिनारिन जितना भी नंगा इकट्ठा नन्ना रई, इकट्ठा ननर के अपन समाजन आगे बढ़बाना रई। अगर समाजन अगर इन्ना आगे बढ़बोत तो नाम भी बढ़बोत, नम्है विकास की रास्ता भी बढ़रओ। और टोटल चीज जैसे कि नम्है समाज नू कुछ जो भी त्रुटि रई, नम्है अंधविश्वास नू कभी नंगा आपस नू लड़दा झगड़दा तो आदमी सुधार मनो कालो। तो इन्ना मुड़मा पद्दा हेको पूरा समाज गही, पूरा समाज गही ओन्टा केंद्र बिंदु हेको, तो निंगा गे गर्व लग्गी होतन पद्दा गही? गर्व इसलिए लग्गी, पहला तो एन एंग्है बहुत बड़ा भूमिका रहचा। ई पद्दन एन आगे विकसित नना खातिर गे बहुत सारा एन दान भी नंजकन, अक्कुन नीम मुड़मा जतरा स्थल नू एंग्है आत्मा गड़रकी रई असन। जो भी चीज मा रहचा, चीजन इन्ना एन अपना समाजन और अपना पद्दन और अपना समाज आदिवासी सन्ना समाजन बसबा खातिर गे एन बहुत कुछ नंजकन और बहुत आलारिन एन बाचकन के एंग्है सपोर्ट नना नीम। एन जो भी मनो एंग्है अक्कुन पद्दा नू अक्कुन, मतलब ई सरना अड्डन घेराव गही जो अक्कुन मइय्याँ अगर, मतलब उठबाचका ना अइय्या निंग्है एकासे विचार एंगा बहुत, बहुत बड़ा एकदम हन्नी लग्गिया कि भाई सहयोग चिआ गे पूरा तैयार रअदन। सहयोग चिआ गे तैयार रअदन, समय चिआ गे हूँ तैयार रअदन। कुछ कुछ आलर मतलब कुछ कुछ डिस्टर्ब नना की कोशिश ननर, आरिन एकासे रोकोय? आदिन रोकना खातिर गे एम खुद, एम सक्षम रअदन रोकआ गे। तो अगर नीकिम अगर रोकना, बाहरी तो एन अधिक के लिए नमागे सक्षम जगराम काकस रास से कोई दिक्कत नमागे मल्ला। और ई बहुत पवित्र और पुण्य काम है कि थोड़ा सा अड़चन जरूर बनो, लेकिन नमागे लेखा ओन्टा एक रास तो नमागे और चीज सही मनो। तो निंगन बहुत बहुत धन्यवाद बअदन और निमन हूँ धन्यवाद बअदन और चाहदस कि दो शब्द और बआ बेद्दस तो एन चाहन कि दो शब्द और बआ एन एरा, एन इदिम बओन। जैसे कि एंग्है शुरुआत जैसे एम नंजकम, अबरी बहुत आलर एंग्है पीछे नू बआलर, तास एन्ने ननोस, आस गे ना बुद्धि ना दिमाग मल्ला, आय, इन्ना नेकन एन्देर बुद्धि चिआ सकदस आस, इस तरह के भी बहुत बाचर, लेकिन नेखा चिच्चका है बुद्धि इन्ना, जो इवंदा बड़ा झारखंड जो बिल्ली लग रहा। एन्ने काकास एका सवाल यार, बालनर मला, अन्नेम अक्कुन हूँ बात बालनर कुछ कुछ आलर कि यार ये नहीं मला, ठीक मल मनो, अन्ने टाइप का अक्कुन हूँ बआ लगनर, लेकिन नमक विश्वास लग्गल कि मला, अरे मनो, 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 लेकिन नमक ओन्टा अच्छा काम तो शुरुआत मंजा। तो काकास मइय्याँ शुरुआती दौर नू रस्ता जब बहुत बहुत दिक्कत और परेशानी मंजा, लेकिन काकास एकसन रओस असन सफलता ख़क्खरो। एकदम पक्का। और एन अक्कुन इसन नू निम्है इस स्थल ती एन हनी नना चाहदन, एन तेंगा चाहदन अक्कुन भी एन। अगर एन चाहोन मला तो अक्कुन सिरासिता हूँ एकदम बहुत अच्छा हनी परिवर्तन मनो कालो। और जितना भी नम्है धार्मिक स्थान जे, जैसे कि हम सोच उइकर अदन मला है जीत का, हर जगह से जीत मन्नु किरकिरी अक्कुन एन जतरा खूटा के लिए दल अर्चकन एन, ने होंगा सपोर्ट मन्ना लिए, ने मला खले तो ओन्टा एन जगराम काकासिन बआ चाहोन कि अक्कुन एन बआ चाहोन कि जगराम काकास कि अक्कुन अत्तरता नंबर किंग आगे ई मुड़मा पद्दा गे नमा फोकस नन्ना रई, नमा सरना गे राव गे बेहतरीन काम मन्ना चाहिए। इया जादे फोकस नन्ना रई, इया जादे। अत्रा पूरा देश गे मैटर हिको, नमा पूरा समाज गे मैटर हिको। लेकिन ई पद्दन नना गे, निंगा गे, एमा गे एकदम साथ चिअनर इयन जादे नना, इयन कत्थन बआ, एन इन्दा बआलदन निम्है बीच नू कत्था, एन नीम जहाँ बओर तहाँ एन कालक समय गे हूँ चिआ गे तैयार रअदन। बहरिन ती नीम अगर जो भी निम्है इसन विचार नम्है मनो, अब विचार अगर नीम जैसा विचार ननोर मला, अदी खातिर के एम बहरिन ती हूँ निम्है चंदा, फंदा, लंद, फंद एन नना गे तैयार रअदन। नन्ता गे तैयार रअदन। सहारा ख़क्खरो कालो, चले। एकदम सहारा और एकदम पक्का मैं।